के कहो थी? कुछ ना, मैं आप तन्नै पूछूं थी। अब बुआ इब आड़े रहेगी के? तो और कित जाएगी बुआ, तन्नै बेरा कोनी? फूफा एक्सपायर हो लिया, किराया भरा दे, कमाणिया कोए सै कोनी, कित जाएगी बुआ? तो फिर एक बात बताओ, दोनों जणी ये बूढ़ी सी फूके बैठी रह। पहले माँ थोड़ा बहुत काम हाथ तो बटवा दिया करती, इब तो काम बढ़ भी रहा है, फिर भी खाट पै तै कोनी उठती, काम की बूझण जाऊं। तू कर लिया कर किमे, सिमरन ने कह दिया यार, ठीक है? सिमरन की मर्जी हो तो वा कर ले, अर ना मर्जी हो तो जम्मा भी काम करके राजी कोनी होंदी वा। अर मन्ने भी बार बार कहना अच्छा कोनी लागता, मेरी बरोबर नी कोन्या वा। काम करे तो मर रहेगी, किमे ना बिगड़े तेरा। काम करे तो कोई ना मरता। ठीक है। फिर बोल भी तो हो माणस का। पहले माँ थोड़ी बहुत देर बैठ तो जाया करती, मेरे धोरै बतला तो लिया करती। इब मैं कित जाऊं? तू बैठ जा यार माँ धोरै, माँ तो ना दी तो। हाय वे एक सेकंड कोन बैठण दे आपके धोरै, बैठते नू कहेंगे भीतर आ अपना काम कर, एक मिनट भी ना बैठण दे। कोई बात ना, तू अपना काम कर लिया, फिर तन्नै क्यां नै बैठना उनमें, ये जरूरी है? तो के बात, माँ फिर बुआ और तै सार लेगी के? बहू की जरूरत कोन पड़े मतलब इब आगे? ओए तेरी यार, छोटी छोटी बातें रामायण क्यों बना? यार ये छोटी बात है के? तो? मैं तो काम की भी आराम तै बात करे तो, इतना जोर ना लावा। तो मैं तो काम का भी कलेश ना करती, सिर्फ या कहूँ माँ मेरे धोरै बैठो तो सरी थोड़ी बहुत, माँ का तो मेरे में तो मोह हट गया एकदम। किमे मोह ना हट्या, ठीक सै। आए थोड़े बहुत दिन होए हैं, वो है घर सा। मतलब ले हैं, फिर वापस तेरे धोरै कित जाएगी? 24 घंटे दिन रात है मतलब। अरे तो या बात सै, और भी किमे बात सै, मतलब कितनी जरूरी बात होगी? ना, या जरूरी बात कोनी। ठीक सै, तेरे कौन माथा मारे? परवीन। के? परवीन ने समझाओ किते काम धाम देख लेगा, नू तो उरे भी पार कोन पड़े। बुआ एकली हो तो बात अलग है, बेटे बहू भी गैल ले। अरे तो वो कड़ै जांगे ही वे। एकला फूफा के जाण तै दुनिया थोड़ी उजड़ गई उनकी। बाबू अपना भी मरया था, आप ही तो ना गए किसे के घर न रहण ने, अपने तो किसे ने सहारा ना दिया। अपना जमीन भी है, घर भी है, नौकरी लाग रहा हूँ, किमे जुगाड़ कोनी। अरे किराए पड़े थे, ठीक है। जमीन घर ना होते तो नौकरी कौन करते किते, कमाते कोन्या। तो सारा दिमाग एक सा हो गया, ये शुरू तै इसा है। तो क्या कद्दे नहीं कमाओगा के? बस नू बता दो एक बार, कद्दे भी नहीं कमाओगा? मैं लठ दे दूंगा इसका कि जा कमा भाई तू। बुआ के सोचेगी, ये तो बाहर हो गया आंदे। हो भी जाएंगे बाहर भी। तू टाइम भी हो, डट जा, कह दूंगा। अगर इबे कह दूं, बेरा ना क्या दिमाग सै, बात में लेके बैठ जाई। के चिंता करो, क्यों चिंता करो मेरे बेटे? चिंता तो साची है भाभी, क्यूकर तो काम चालैगा, क्यूकर नहीं, ना तो ये रिंगट काम करके राजी, इसे अब हांसा आ गया मेरे तो। सब काम चालैगा, मैं बैठी रह, मेरे बैठदे बैठदे क्यों चिंता करे है? मैं मर जाऊंगी ना जब करिए चिंता, और फिर तेरा भतीजा कमान लाग रहा। इसे क्यों बोल रहा है खामखा, आगे हैं? भाई भी कोनी, निन्ना तेरा नणदेव छोड़ गया। कोई बात कोनी, उनके आई थी वे गए। नू बता। के हो था बेटा? तेरी मामी ने कहूँ हूँ मैं किते काम धंधा परवीन ने लगा दे तो काम चल जाए बेटा। कोई ना। लूंगा मामी, मन्ने भी छोटा मोटा काम ठा जागा ने तो मैं कर लूंगा। नू ना सोचियो थारे पे बोझ बन कर आवांगी। ना बेटा, बोझ मैं तो सोचूं ही कोनी कदे। अरे यार दिमाग में भी क्यूकर आगी थारे। न्यू है मामी। मन्ने तो कुलदीप ते प्यारा लागा तू। तेरा तो कोन्या आवे। हाल में भाभी रही। हाँ, बस। इसका आ जा, भाई रहा, इसका आ जा। बस इसे का डर सै, भाई का कोई डर कोनी, मेरे बिना रो पत्ता भी कोनी हालदा। बेचिंत रहो तम, आराम ते रहो, खूब खाओ और खूब आराम ते रहो। मैं न्यू ये कहूँ थी, इसने काम धंधा लगा दे, न्यारा घर ले लेंगे, न्यारे रह लेंगे भाभी। अरे लाग जाएगा, थोड़े दिन और हांड लेण दे इसने, किमे ना, बालक सै। बालक तो क्यां तै सै। बोझ ना गेरे। मामी, तम अपने आप पे बोझ ना समझियो, ठीक? ना, बोझ समझा करे बेटा, वह क्या करे, भगवान का आया करे, रिश्तेदार, भाणजे, नणद बावली, कद मिला नणद, और मेरे इसे भाग मेरे धोरै रहन लाग रही। आके के राजी थे, भगवान ने कर दी बुरी। न्यू है मामी। कोई बात ना, न्यू ना करो। चाचे ताऊ ढंग के होंदे ना, तो भी आवां, पर करां के, मजबूरी सै। एक बात बता बेटा, कोई बुराई कोनी, चाहे तो पीर चाहे सासरा, नू कह्या करें, पीर अच्छा हो तो क्यों दूसरा घर देखना आपां ने? ना, नू ना करो तम। बस माँ न्यू क्यों करे है? हाँ। जब मेरी मामी अपनी गैल रही, हाँ। आपां ने के टेंशन? हाँ, देखे, टीवी में भजन सुन लिया कर, ना जी लागे तो थोड़ी बहुत देर। इसने तो खूब करया मेरा, उड़े बैठी का भी खूब पुगाया करदी। उनने के बेरा था, अड़े आके बैठना पड़ेगा मन्ने। मेरा जी खराब हुआ है। ठीक सै मामी, मैं चाय बनवा दूं सिमरन पर थोड़ी सी। हाँ, बनवा ले बेटा, बनवा ले। अरे उसने भी ना धमकाइए, कर लेगी बालक सा काम, कोई बात ना। और दाऊ ठीक ठाक, सेवा पानी ठीक हो रही सै? हाँ, खूब, खूब आपे कर ले सारा काम धंधा, मेरे पे किमे ना करवाया करे या। सिमरन। सिमरन। क्यां ती रुक्के मारण लाग रही है? जापा में सो के बेबे, अक बाहर की धूप ए ना देखती। फोन चलाण लाग रही थी। तो फोन चलाणा कोई काम कोन्या, घर का काम कुण करेगा? घर का काम तू करण तो लाग रही। मैं तो करण ए लाग रही हूँ, मन्ने बेरा है वा चीज तो, क्यों बता रही है मेरे तै? लेकिन वो मेरा बराबर कौन करेगा, वा बता ना। बेबे देख, जितना मेरे तो होण लाग रहा, मैं करूँ तो हूँ। तेरे तो होवे के है, सारा दिन रील चलाणा, बढ़िया खाणा पीणा, 2-2.5 किलो मुंह पे लोपा पाथी कर लेणा, बस। बेबे, लिफा पोथी मेरे पे है तो मैं करूँ, तू अपणी बता। बात या है, मेरे तो डबल खा है, पाछे नै कोन धरती, और वो भी फोकट का। मैं तो फेर भी कमाऊं हूँ, मेरा धणी भी कमावै है। तो इब सीधी बात या है बेबे, काम भी मेरे तो डबल करया कर, और डबल ना ना तो कम तै कम आधा तो करया कर। भतेरे दिन मेहमान नवाजी हो ली सिमरन, इब आगे पार ना पड़े। इब नू हो, थमने उरे 2-4 दिन रहणा है या थम उरे मेहमान बन के आए हो, तो भी मैं सोचूं, थमने रहणा है सारी उम्र उरे है, तो फिर कितने एक दिन नू बैठी पार पड़ेगी? जब तेरी सासू ने किमे दिक्कत ना है, तन्ने क्या दिक्कत हो रही है? क्योंकि मेरे खसम की कमाई खाओ हो, मेरी सासू का क्या फर्क पड़ेगा, नू बता। एक बात बता, तेरी सासू का तो छोरा होगा तेरा खसम भी। हाँ तो है तो मेरा खसम है, वो तो मैं देखूंगी ना, उसकी कमाई कड़ै लाग रही है कड़ै नहीं, सासू क्यों देखेगी? तू कहना क्या चाह रही है कि मैं काम कर लूं? बिल्कुल। मेरे तै कोना हो काम। तो कोई बात ना, अड़ै है ना लात लागेगी, अड़ै के नंबर दिखाओगे अर झोले पाओगे बाहर, या भी बता दी है। जब लात लगेगी ना, जब की जब देख लेंगे बेबे। इतनी बेशर्म क्यों हो तम? मतलब ठोड़ बैठे खाण की आदत होगी के थमने? तेरे घर का तो खाते कोना, के तू अपने पीहर तै ल्याती हो? अरे तो मेरी बुआ, तू अपने पीहर तै ल्या रही है के नागी बुच्ची? सै किमे तेरे अल्ले पल्ले? तू इब जो कहना चाह रही है ना, काम कर ले, तो मैं काम करूँ कोना, चाहे तू किमे कह ले। कोई ना, फिर तो थोड़े दिन का आसरा है, अपनी टापरी देखो, बाहर की तो 2-2 हजार पे ढूंढ टोहो। ठीक है। माँ। और हाँ। के करे है? ए, ये कपड़े ठीक करूँ थी मैं, पलट दूँ इन्हें। मैं नू कहूँ थी, इन्हें कह दे माँ किमे कमा खा लेगा। के बात है? तेरा घणा जोर पड़ रहा है के? मेरा जोर ए पड़ रहा है, मन्ने खामखा की फोकट में सुणने मिले हैं। अरे तो के हो गया? तो किमे कई भी होगी, सुण लेण दे रहा है। क्या ना माँ, जब इतना खाण अरे, मैं दो मारूंगी रपटे। ना, मन्ने एक बात बता, जब इतना खाण ने मिलण लाग रहा है, तो तू दो कोन सुण सकदी उसकी? क्यों सुणूं मैं? ब्याह तेरा राखी हूँ, इनके ना ब्याह राखी, अर मैं कोना सुणूं इनकी एक भी। हाँ, तेरा तो शर्म है कोना, ठीक? के बात है? मैं जब ये कहूँ थी माँ कि किते बाहर किराए पर ढूंढ ले लो। कुण देगा किराया? बता, कुण देगा मन्ने? तो कमाओगा तो दे भी दिए। मैं क्यों कमाऊंगा जब इतना कुछ खाण ने मिलण लाग रहा है? अरे तिल के लाडू, गूंद के लाडू और ऊपर तै दूध के मग्गे। क्या तै? तन्ने तो असल में फ्री का खाण ने मिल रहा है, जो इदनू में काढ रख्या तन्ने। फिर? इब चुप हो जाओगे कि नहीं? दोनों ओर तै लाग के दिमाग खराब करना है। एक बात बता, इसके के घर तै खाऊं हूँ मैं? मेरे मामा के घर तै खाऊं हूँ, या भी खा लेगी चुपचाप है। और सुणने में के जा है, इस कान तै सुणा, रिश्ता काट दे। मैं कोना सुणूं, मैं तो तलाक ए ले लूंगी फिर तेरे तै। नू जा तो बेशक जा। हाँ। यार तो, यार का तो फ्री का खाणा मिल रहा बस। माँ, तू इसने समझाती क्यों ना, कमा ले, के तू भी इसे की ढाल बेशरम हो ली। बेशरम पणा तो मैं देख्या कोन सै, और मुंह का चेपी ला ले, और जिस तरह हम कहवां ना, उसे तरह रहा कर। ठीक सै? मेरे तै कोना रहा जा माँ नू। रहना पड़ेगा, ठीक सै? घणी ना टाडे। थम एक काम करो, थम रहो अड़े, मैं चालूं फिर। कित जागी? मैं तो अपने पीहर जाऊंगी। जागी पीहर, रहण दे, इसी पीहर जाण आली होंदी ना तो उड़े तै घर तै ले जा तन्ने तेरे घर के, जब तेरा बाबू मरया। ब्याह का तो थम ले आए, मेरे घर के रखेंगे मेरा सारी जिंदगी? बस तो फिर, तो अड़े रह। भी तो मेरा खाएंगे, इब तेरे घर के थोड़ी रखेंगे। जब तक इतनी बड़ी बड़ी फेंको थे थम, अक यो करे है, यो करे, महीने के 40-50 कमावे है, कमांदा है 50 पैसे भी कोनी। बस ते फेर रह ले याड़े, कुण धक्के मारे है तेरे? चोथ सै तू तो बोले ही मत ना। ते चोथ का चाहे गू का है, यार, फ्री ने खाण ने ठहरा यार, तो याड़े रहेंगे। और तन्ने जाना हो तो हर काम कर ले, घणी ना भुक्के। हाँ, दोनों ने फ्री का खाना मिल रहा है। चुप जाना तेरा। आदत हो रही है फ्री का खाण की। अमीर। मैं इसने जान तै मार दूंगा, समझा दिए इसने। मन को जो प्यार तै भी काम कर ले इसका सा। सब अपने हाथ में है, मामी अपने कान रही, तो या समझती क्यों कोन्या? और उसकी सुन लेगी तो के जा इसका? और मेरे तो भूखा नहीं रहा जागा, बताऊं, जब पेट कम हो गया ना तो मैं फांसी खा लूंगा, समझा दिया इसने। खा लिया खून नरभाग ने, रानी चे। काम धंधा करके कोन खा लेना। ये भगवान घाम काढ तो दी ले। ठीक हो गया, जाडा चढ़ रहा था। ना, एक बात बता मामी, जब तेरा बस की ए नहीं है, तो न्यू धक्के मार दे म्हारे, बेइज्जती भी क्यों करवाओ आड़े? के बात हो गया मेरे लाल, बात तो बता। तू रहने दे, ये झूठे डोंडरे ना करे मेरे आगे, हैं? तू तो राजी राजी बोले, अरे बहू धोरे मेरी बहू ना कुटवान लाग रही। कुटवान लाग रही? इतनी सी हाडी है बेचारी की, न्यू देख, के भूंडे भूंडे बोल मारे है वा, क्यूकर सहन करती होगी। देख मामी, हम तो रोड पर रह लेंगे, भीख मांग के खा लेंगे, पर या बेइज्जती सहन ना हो हमारे ते। किसी बात करे है भोला बेटा, उसकी इतनी हिम्मत है और थारे तै इतनी बात बोल गई वा। इतनी? हैं? वो तो बेरा ना के के कहवे है। तू टेंशन ना ले। सारी हाण पड़े पड़े खाए जा हैं, ये गूंद के लाडू थारी खातर घलवाए हैं के? हम तो नाटां थे, हमने के मना चाहिए सुक्की रोटी। मन्ने घाल ले मेरे लाल खातर, हैं, मेरी नणद खातर मैं खा लेगी। पर उसका तो सुहान कोन्या ने। तू टेंशन ना ले, इब देखूं मैं उसने। हरामजादी बोले किस तरह हुआ मेरे होंदे हुए। देख मामी, म्हारी खातर के मरोड़ा करने की जरूरत ना है, कदे तू भी भीतर जाके नाटक खंडावे, हम तो न्यू चले जावांगे। तू टेंशन ना लेवे, अर तू बैठ आड़े, उसकी तो इसी खबर ले दूंगी के मूस्यां ताईं आंख नहीं हो जा तो। समझ के राखी हरामजादी ने। हाँ, बता न्यू थोड़ी होया करे। हाँ, ये होया करे ड्रामे। मेरी बहू ने सुनावेगी, जब खुद के गुदड़े बाहर पड़ेंगे, जब बेरा लागेगा। गूंद का लाडू भी खाऊंगा। क्या हो गया? के बन रही है तू, नू बता। होया के कोनी? हे भगवान, धीरे तो बोलो, किमे बात होगी के एकदम तो? क्यों बोलूं धीरे? धीरे तन्ने बोलना चाहिए, तेरे शर्म आनी चाहिए। अरे मेरा आसरा के पड़े है मेरी ननद, तो तेरा किमे दर्द हो सै? ना, मेरा के दर्द हो था, मन्ने किस ते के कह दी? क्या तै? सिमरन तै के कही है तन्ने? हैं? माँ, तो कम तै कम पहला मेरे तै बूझ तो ले, अर मन्ने सिमरन तै के कही है, के ना कही, क्यों कही है? क्यों कही? मन्ने तो सिर्फ उस तै नू कही, बेबे घर का काम करवा दिया कर मन्ने बराबर। इसमें के गलत कह दी? बुआ तो कोन कही ने। नू देख तू, कै दिन होए उसने आई ने, हैं? इबे तो उसने काम की बताण लागी। माँ, जब उनने सारी उम्र इब रहणा उरे है, खाण पाण उरे है, तो क्यां की मेहमान नवाजी? और मन्ने भी अपनी समझ के कही होगी, जब मेरे मन में नू होती है, मेहमान है तो मैं क्यां ना कहूँ? ना कह्या करें बावली बेटी, अपने बारणे आ रहे हैं ना, उनकी सेवा कर, तेरा फर्ज सै। लेकिन माँ, वे जब इसे घर में रहेंगे तो फिर उनका घर ए हो गया यो। तो वे आप कर लेंगे। कद माँ? कद माँ? तो जी में ना थी, फिर वा शामी भी बराबर बोले। तू मन्ने बता दिया कर, मैं कर लूंगी उनका नाम का काम, फिर उन्हें नहीं कह देगी कुछ भी। तन्ने तो माँ फुर्सत है कोना मेरे ते 1 मिनट बात करण की। हाँ। तन्ने तो अपनी ननद इतनी प्यारी लागे है। बेटा, लागण के करे। बेचारी में पाल टूट गया। तो माँ, दुख में भी माणस काम करया करे, समझे? बैठा तो किसे पे ना जा। मैं नहीं चाहूँ। और बुआ ने खुद कहनी चाहिए अपनी बहू तै या बात, अक बेटी इतना काम हो गया, बड्डा कुणबा हो गया, तो तू काम करवाया कर बहू ने। देख, वो मेरी ननद होगी और वो मेरा भाणजा, घर भाणजे की बहू। ए बावली, मेरे कर्म अच्छे जो मेरा भाणजा पैर टेक रहा देहली पे, हैं? माँ, तेरे तो कर्म बढ़िया हो गए, फिर मेरे लिए तो फूटे गए जमा। इतना बड़े कुणबे का मैं क्यूकर करूंगी एकली काम? हाय, तेरे पांच चार आदमियां में इतना वो कर्जा पाट के काम कर करके ने, हैं? मैं 10-10 आदमियां का काम करया करदी, और कोन्या मरी इस राम तै तो। माँ, सीर में थे ना जब ताई भी बराबर काम करया करती, एकली कोन करया करती। देख ली तन्ने आके, ताई भी करया करदी। तो बरोबरनी कोई ना बैठण दे अपनी बरोबरनी ना बराबर में, समझ गए? बराबर काम करा है ना जब भी सीर में रहे हो थम। वो तेरी बरोबरनी कोनी, समझ गई? और कई देर होगी तन्ने लेक्चर देंदी ने, दोबारा मन्ने शिकायत नहीं आ जा, और सारा काम तू करेगी, और ना करके दिखा, मैं देखूंगी तन्ने। बड़ी है चौधरण, सत्यानाशण। कोई ना तू, हाँ, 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 स्टूडियो पे आ जी, कोई दिक्कत कोनी। आओ, तेरा ब्याह वाली एल्बम ठा लीजिए, कोई दिक्कत कोनी। मैं तो ऑफिस में जाऊँ, फिर बात करूँ। हाँ, बता माँ, क्यूकर घड़ी घड़ी देखे है? तेरे ब्याह ने तो पैर गेर रखी है, औरां के ब्याह करवांदा हांडा तू। ए, मैं वो दोस्त है, उसकी एल्बम सै, वो ठा ल्यावैगा, ड्यूटी पे जावैगा मेरे गेल्या। एल्बम सै, इस बहू ने कोन समझाओ के? सींगे माटी ठा रखी, तेरी बुआ का जीना हराम कर रखा है इसने। इब के हो गया तो, के कह दी बे? के हो गया? सिमरन का मारण ताईं भाज लिया। मारण भाज ली? हाँ, काम करे, यो काम तेरे भंडार है, तू करे। क्यों? फिर तो दबड़का दे, माँ, या बात मेरे तै कहने की। दबड़का दी, नु कहे, और कितने दिन हो गए रहंदे ना, काम तो करना पड़ेगा। छोटा मोटा काम करवा ले, कह दे सिमरन ने, के दिक्कत हो है? कह दी, मैं तो तेरी बराबरनी कोनी है, मेहमानां की ढाल आ रहे सैं, रह लेंदे इन्हें थोड़े बहुत दिन। तो माँ, मेहमान वाली बात थोड़ी है, परमानेंट अड़े रहोगे। वो तो मन्ने उससे कह दी, मैं भी सारा कोनी अड़े रहोगे, तू रहण दे माँ, काम कुम थोड़ा बड़ा कर लिया कर। फिर बेटा बालक के गेल नू नहीं पड़्या करे, उसने के दिखदा कोनी? आपका नहाना धोना, आपके कपड़े सब किम करन लग रहे हैं वे। ठीक सै, चलो कोई ना, मैं कह दूंगा, मैं इतनी समझ ना दूं। हाँ। ठीक सै। कह दिए, कदे मन्ने आप तो बाहर होना पड़ जाए फिर। ना कि मैं जरूरत कर, मैं कह दूंगा। हाँ। इतनी छो मानी जरूरत थोड़ी, माँ तेरी बहू सै, उन्हें समझा रात में तो तू वारी आया था जब महाने सो जांडे थोड़ा ना रहा थका आया है। चल कोई ना, मैं कह दूंगा। रिया। डांगर बीन तै बढ़िया, मूली तोड़े है अपनी ले जा है, छिलक्यां ने। और तू डांगरां तै बढ़िया। ना, मैं तो इस घर में कुत्ता होगी, वो भौं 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 करे जा, सुने उसकी कोई नहीं। ये तो मन्ने कही थी, क्यों माथा मारा करे? ऊपर माँ गरम हो रही है। काम की कह सिमरन ने फलाना ढिकाना, तेरे तो कही थी, कर लिया कर काम थोड़ा। तो सिमरन कोई दूध पीती बच्ची है के? अब उसको कोई बीमारी लाग रही है जो काम ना कर सकती वा? तो लड़ाई के रात के हो जाएगा? तो थारे मुंह पे भी थोड़ी बहुत शर्म कोनी, माँ की सुन के आगे मेरे तै कहण लाग रे। थाम माँ तै या भी समझा सको अक सिमरन बराबर काम क्यों ना करवाती? माँ तै कही थी मन्नै, थोड़ा बहुत काम करवा ले, जी कोनी लिकड़ै सिमरन का। तन्नै माँ के दिमाग का बेरा कोनी, बुआ गेल्या बात पड़े जा पर दिन। बुआ की कती खास हो रही सै, खामखा क्यों लड़ाई आले काम करै, तू ही कर ले थोड़ा मोड़ा। तो मैं के करदी कोन्या काम, पर कितना करूँ एकली, वो बताओ ना। अर इसमें तो कोई डरण आली बात भी कोन्या। या बात तो थाम माँ तै कह ही सको हो अक सिमरन बराबर काम करवा सकै है, बुआ तै थोड़ी कहूँ मैं काम करण की। कह दूंगा माँ तै बस, ये तो शांति कर ले। मेरा कहने का मतलब न्यू है, खामखा घर में लड़ाई झगड़े हों, अच्छा कोनी लागै, पड़ोसी देखै तमाशा। एक बात बताओ तो, चलो परवीन ना कमा सकदा, उसकी मजबूरी है, उसकी नीत खराब है, कोनी कमाया जांदा। बुआ बुड्ढी है, मैं तो माँ पे काम ना करवाया करती, बुआ पे तो करवावे क्यों? फिर सिमरन का भी के बिगड़ रहा है? अच्छा ही ना। तेरे में भी दिमाग तो सही कोनी, बात ले फिरा के उड़ै छोड़ दी फिर भी। यार, समझने की कोशिश कर। एक बात बताऊं, आजकल तो मेहमान आली बहू भी इसी कोनी रह रही, एक दो दिन खातर आओ ना, वे भी भाज भाज काम करवावैं कि एकली जीजी परेशान हो रही है। अरे इन्हें थोड़ी बहुत शर्म ना आती। अरे तू बात नहीं समझ रही यार। के समझूं? घर की सिचुएशन किसी हो रही है, तू बात नहीं समझ रही। सब किमे ठीक हो रहा है, तो के सिचुएशन खराब है? और खराब तो पहले भी ना था। देख, रोला पीटना माचना था, अगले के घर में माच लिया। माँ उनकी सपोर्ट में, ठीक सै। अरे माँ बड्डी है घर में, जिस तरह का उनसे चलना पड़ेगा ना, कलह माचे के फायदा है, तो बता। मैं तो कहूँगा चुपचाप काम काट ले जिस तरह भी। ठीक सै। बस इतनी सी बात है। सारे मूली काट के दूं? ना बस। कद गिरवाई थी ट्राली, ताई कोनी गेरी। माँ, एक बात बताओ, बाळक तो थम हो कोन्या, बूढ़े हो रहे हो, घर भी बसा राख्या, सारी चीज है, थमनै इतना तो लक्षण होणा चाहिए। अगर जो भी घर में बात होगी, वा मैं बहू तै कह दूँ, अगर मन्नै कोई बात भुंडी लाग रही है तो छोरा तक कहण की के जरूरत है? और जिसमें मेरी गलती भी कोन्या। तू कौन सा मानै है मेरी कहेड़ी? मेरे बेटे तै कहूँ क्यों कोनी मैं? मन्नै तो मेरा बेटा ही दिखै, कहण खातर और कौन है? के बात है? बात तो या थी कि सिमरन घर का काम ना करती, तो सिमरन तै तो कोनी कही गई, थारे तै घर का काम करया कर, थारा बेटा बड़ा सिखा दिया थमनै। सिमरन तै कोनी कहणी मन्नै, और ना कही जा मेरे तै, समझ गई? तेरा काम सै तू कर। तो के बात माँ, आज खुद की बहू तै प्यारी तो दूसरा की बहू होगी के? प्यारी तो मन्नै इतनी है तू भी, तेरे लक्षण कोनी प्यारे। मैं जै इतनी ए प्यारी लागूं ना माँ, तो मन्नै एकली नै कोनी पीसर तू घर के काम में, उस पर भी बराबर काम करवावै। अगर मेरी बहू दुखी होई रहै 24 घंटे, तो तू भी बराबर काम कर लिया कर। दुखी होण से पांच चार बाळक कोनी खेलदे तेरे गोदी में, ठीक है? और घर का काम सै, तेरी जिम्मेवारी सै, करेगी तू। तो मैं तो अपनी जिम्मेवारी निभाणे लाग रही हूँ, फिर थम अपने बेटे नै सिखाओ भड़काओ, वे फिर मन्नै सुणावै, ये अच्छे काम है के? बढ़िया करे, सुणा दे तो अक्कल आ जाएगी थोड़ी बहुत। के बोलण लाग रही है? कम से कम देख ले, तेरी सासू है या। आप तो बुआ बस रहने दो, और म्हारी सासू बहुआं के बीच में ना बोलोगे तो ही ठीक रहोगे। के कहणा चाहवै तू? सासू बहुआं के बीच में ना बोले? मेरी नणद है, पराई कोनी या, कुछ भी कह सकै है। तो मैं कद पराई बताऊं फिर, हक की बात तो करै माँ। बस रहण दे कोनी, न्यू करके काढ ल्याऊंगी जीभ तो मैं, 1 मिनट लाऊंगी। ठीक सै बेटा, तन्नै भुंडा लागै तो मैं टाल कर दूंगी बोलण की। ना बुआ, बोल लो खूब, नाटती कोन्या, पर इतना तो थमनै भी सोचणा चाहिए बुआ। एक बात बताओ, ये तो चलो इब आए उरै, इब तै पहले शहर में रहा करते, उड़ै नौकर चाकर ला राखे थे के थमनै काम करण ताईं? किसी बात करै बेटी? तो? काम तो हम आपस में ही कर लिया करदे। फिर के बात, आड़ै आंदे किस तरह गोडे टूट गए थारे सबके? और थारी तो चलो मैं कहती ए कोन्या, थारी तो उम्र भी कोन्या काम करण की, थारी बहू भी थारे बराबर बैठी रहै है। के बात? उसमें कौन सा बुढ़ापा आ लिया? आई बात न्यू का मैं सारा काम मैं करूँ सूं। रहण दे बुआ, बस इतनी शाणपत करण की जरूरत ना है। गैर प्लाट में कोनी रहंदे थम, इस्से घर में रहो। थारी बहू के करै है के ना, थमनै बेरा कोन्या। बेटी, उसका बुत्ता है, उतना तो काम करै है वा। उसका 24 घंटे फोन चलाण का किस तरह बुत्ता, वा आंगळी चाले जा, चाले जा 24 घंटे। मुंह चलाण का ब्योंत किस तरह है, मेरे तै डबल खा ले वा। चुप रह जा। एक बात बताऊं, घणी देर होगी तन्नै बक बक करदी नै, कई देर होगी मन्नै सुणदी नै, और कोनी सुणदी मैं। ठा अपणा घात नै गुदड़ा, किराए पर चली जा, किमे ना करणा पड़ेगा। बस मैं यो जवाब सुणने नै डट रही थी मैं। हाँ, तो बस सुण लिया नहीं। अरे दिखूं भी कोन्या। अब दर्शन भी औखे हो जाएंगे तन्नै। अब ठा के मैं बगाऊं तेरा घात नै गुदड़ा। सत्यानाशण। आजा, बैठ जा। सारी बुआ। हाँ भाई। न्यू कहूँ था। हाँ। तू तो समझदार है, मेरी माँ में दिमाग सै कोनी। खामखा छोटी छोटी बातां में कलेश हो है, इब रूसी बैठी है। मैं कहता मेरे घरां चली जाऊँ, नहीं फिर किराया पे चल, ठा ले अपने भांडे। तो मन्नै के कर दिया बेटा, न्यू बता तू। उसनै कह दिया, सिमरन नै थोड़ा बहुत काम कर लिया, मरै थोड़ी है बेटा न्यू। कही थी मन्नै तो, न्यू बोली, "मम्मी, बिला बराबर करवाऊँ हूँ, फिर भी इसका पसंद तो कोनी आंदा मेरा करोड़ा।" वाह, तन्नै भी बेरा देख, कोई कोनी इतना पागल काम करया पाछै, पढ़ी लिखी, अनपढ़ तो सै कोनी है। ना, वो तो पढ़ी लिखी सै, मैं न्यू कहूँ सूं, वा न्यू कहती करोड़ा पसंद कोनी आंदा मेरा। माँ नै समझा दे यार बुआ, तन्नै मना मनु ले, जमा रूसी बैठी है। 10 बार कह ली मैं, कोई बात, छोटी मोटी बात होंदी रहे, बोली ना, कै तो घर नै जाऊँ, कै किराया पे। वा तेरी माँ गेल इतनी जबान लड़ावै सै, एक बार बीच में बोली थी तो सिर पर मेरे चढ़ गई। मैं तेरी माँ नै किमे कोनी कहूँ भाई मैं। ठीक सै बुआ, या तो। और के थी, हमने तो म्हारे कमी लागै सै। ठीक है, बता, बता दे। के कहवै था? वा प्रिया कहंदी होगी किमे सिमरन खातर। सिमरन की मारी तो बुआ न्यू जलेगी। क्यों? इनके पत्ते लिए हैं कट आड़े तै। अर तू टेंशन ना ले, अपना है सब किमे। अर तू ना बोलिए बीच में, होण दे जुकर चाल रहा न्यू। मैं क्यां नै बोलूं थी, बोलूं तो कह नहीं दूं, मन्नै कहण लग रहा था, बुआ तू समझा दे मेरी माँ नै, वा रूस के जा है, न्यू करै सै, करण दे, मैं तो नाटगी। फिर मैं सींगां माटी तो न्यू तेरे आली ठारी है। क्यां नै मन्नै खसिया पाड़ना बोला बेटा, अपना अपना काम करना सै। बस वो क्या करेंगे, गंडा पाड़ा खेत तै बाहर। Our new लिकड़ लेण दे एक बारी नाड़ी तै। सहज बोल ले, न्यू कहा कर दीवार के भी कान सै, वे रुक्के मारण लाग रह्या। अर कर दिया सिस्टम उनका तो मन्नै। कितनी देर होगी, न्यू नहीं चा का कप बना के ल्या दे। हाँ, वा प्यावेगी तन्नै गोजे, वा तेरे ढोबरे और मारेगी बाहर बगा के नै। गाल देण लाग रही सी भुंडी भुंडी, बुड्ढी रांड, फाड़ी रांड, बेरा ना के के कहवै है। कौन जाम्या है? किसनै नाज कुड़वा लागा है? मेरे ढोबरे बाहर बगा देगा। देख मम्मी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, हम तेरे बारणे आगे जरूर पड़े, अगर न्यू कहेगी ना तो हम अपने ढोबरे ठा के लिकड़ जावांगे, पर या बेइज्जती सहन कोनी हो हमारे तै यहाँ। हाथ जोड़न की जरूरत कोनी, मैं मरी कोनी, मैं जीऊँ सूं। हाथ हाथ ही, वा तो हमने कदी सब के हम जुड़वा देगी, पां कोनी आते के जुड़वा देगी। न्यू कहे पहला तो बुड्ढी रांड के ढोबरे बगाऊं, अर फेर इन्नै बगाऊं घर तै बाहर। इतनी हिम्मत, बुड्ढी रांड कह दी मेरे ताई। बुड्ढी रांड मेरा ना के के कहण लाग रही है सुन के, मैं तो सुन के देख मेरा झटका, कालजे में पकड़ के बाहर बगाऊंगी बे। बिमला कह दे मन्नै, तू क्या बात ना डरै है रे? मेरे कालजे में तीर से लागे, मैं सुन के आया हूँ जब, न्यू ना सुनी मन्नै। आज मेरा मामा जिंदा होंदा ना तो हमने ये दिन ना देखने पड़ो। भाभी लागे जी तेरी दर्द पकड़ के चोटी। हाँ, भाभी, और वो डाडल भी लाग रहा है उसकी गैल, तू देख जा जा करके के प्लानिंग बना रहा है। डाडल भी? हाँ। कोई बात नहीं, मन्नै जाण दे। जा। ना, मैं बताऊंगी। काट खाइए करते। मन्नै समझाण का कोई फायदा कोन्या। अर कब तक चालैगा नू, नू बताओ ना। दो चार दिन का काम कोन्या कोई। ये पड़ोसी तमाशा देखेंगे और किमे बात कोनी। उन्हें बाप मर रहा था, माँ नै छोड़ के भाज गए। तो एकली थोड़ी छोड़ के जा रहे हैं, है उसके बेटा बहू उसके धोरै। इस बात नै कोई कोनी देखै है, ठीक है, समझ लिया यार कोई बात। तो इब थारा कहण का मतलब यो है मैं ही पीसे जाऊं बस। अरे के पीसना है यार, तू चुपचाप काम कर लिया कर, घूमड़े ना हो, दो बात सुनिया था। सही कहो थम, मैं तो दो बात भी फालतू सुन लूंगी और दो काम भी फालतू कर लूंगी तो भी कुछ ना हो। और कोई वजह करके काम भी कर लेंगे ना तो उनका 70 बीमारी लाग जाएगी। पैसे बांध देगी के, फिर के फायदा समझाने का? सही है, ये भी कभी हो जाएगी, कितना जगह कोनी इनने। अरे ये अरे कुछ के बात है? बहुत बड़ी हो रही है तू तो। अब देख लूंगी, चुटला पकड़ के बाहर कर दूंगी, बिमला नै नू कर दूंगी। चुटला मैं तो खुद ही बाहर लिकड़न हो रही हूँ, मैं क्यों थारा चुटला पकड़ूंगी? लिकड़े तो कोनी, देर क्या ला रही, लिकड़ना तो। इब और के सुनाना चाहो, आप बता दो बस। माँ, किसी बेहूदी बात करे तू? ठीक कहूँ हूँ। मसा है तो समझा समझो के तू खामखा ना। या कौन समझे? तलाक दे दे इसतै अच्छा तो। तो दुआ दे तलाक। बढ़िया। कोई ना। हाथ जोड़ू। इब तो कुणिया ताई के। इब भी मेरी गलती है के? इब भी मैं गलत हूँ के? डट जा एक बार। माँ, के बेहूदी बात करे है? क्यां तै रोकण लाग रहा है? इसनै जाण दे ना। इसका गुरूर टूट जा। गुरूर किम्मे कोन्या। किम्मे बोझ कोन्या। कोन्या मैं अपने घर के पे। हाँ, बोझ सै। आज तो तेरे दो टिकड़े पहुंच जाने, तेरे कट के दोनों हाथ है। क्यों? और सब दो दो टिकड़े खा, उनके हाथ कट रहे हैं के? हाँ, कट रहे हैं हमारे तो। बोल। मेरे भी कट रहे हैं बस। आगे बोल। कोनी जी। कोनी ना बोल, मैं हाथ लगाने की जरूरत ना है, दूर हट लो। आयो बाकर, जल्दी मारे। माँ। पास करने लाग रहे। चुप रह तू। भाज के कौन बैठ रही इस घर में, तो तेरे कांडे लिकड़ जाएंगी। तेरे तो बढ़िया तो वो ऐसे तो भाजड़ी सै। जी जी कर दे, मुंह कौन सुकन का। छोरा बहुत को ले लिया जैसे ना। अब तेरा दिमाग दिखावा ना सीधा। ना, कोना मन्नै तेरे छोरे की भी जरूरत। अरे मेरी बात सुनो, गैल चालो तो ठीक है, किराए पर रह लूंगी बाहर, ना मैं अपना घर जाऊं बस। और जे एक बार घर नै चली गई तो उल्टी अभी कोनी आऊं। मत आइए तो, कौन जरूरत है मैं तेरी? माँ, किसा दिमाग है तेरा? पागल होगी के तू? ठीक सै मेरा दिमाग। के ठीक सै? मसां ए मनाई थी। मसां मनाना बड़ी है माँ महारानी सै या। इसी सी चवन्नी की दो हाउस है। बेरा कोनी माँ तेरै के हो गया? ये बुआ नहीं आई थी ना, जब तक ठीक थी तू। इनका हाँ। बात तेरा बेरा कोनी के बढ़ गया, देख के राजी कोनी तू हमने। हाँ, बुआ और न कर दिया मेरे पर जादू टूणे। और के खुआना चाह तू? कोई ना माँ, हम बूढ़े हैं ना, बुरे हैं ना, हम चले जावां, तू खुश रह। तो सही, मन्ने ज्ञान बांटै है, ज्ञान खुद नै कोनी तन्ने। आए माँ, थारा बेटा ना दिखता, कित जा रहा है? ए आड़े हांडदा होगा और कित जा था उसने, कड़े ठोड़ सै, जा रहा होगा उनका राजेश्वर का। के बात? धक्के कोन्या खांदा, तम खाए जाओ ये मूंगफली, हलवा घोट लो, हलवा। के बात है? अरे राजी, मनु को माँ सबके माँ अपना हो गया, काढ दिए बुड्ढी ले। कहाँ गए? गए, मैंने को इतनी भुंडी बेइज्जती करके काढे हैं। अच्छा रे। जब उल्टे भी आवेंगे तो किस मुंह तै आवेंगे, न्यू कई बार सोचनी पड़ेगी उन्हें। सही करा। कटी रांड। कटा कलेश। के बात है, तू तो न्यू कहा करदी कि मैं काम का कोन्या, न्यू कोन्या। इब है ना, 1 मिनट में कढवा दिए घर से। तो काम तो तन्ने भी करना पड़ेगा। अरे एक बात और सै, 2-3 दिन तन्ने काम करना। हाँ, जुट के ना, तेरी मामी का आगे। कोई ना, कर लियो। हाँ, सारा घर का। 2 ही 3 दिन संभाल लिए। हाँ। फिर काम मेरा सै। मूंगफली कड़ै, हलवा घोट ले जाकर। खा तो ले। ए, देसी घी का घोट ले, नहीं है। देख। वो चबाड़े लाग रही फड़वाने। ठीक है बेटा, तो हलवाई बनावांगे। हलवाई बना ले, और मैं लियूं मामी पर रुपये, काजू कतली ले आऊंगा। क्या थी? अरे, हलवा में गेरना वो भी ले आई ना, वो दाख दूख के। सारा सब किमे धरया है, रसोई के दरवाजा में बड़ के देखेगी न तो एक तो एक चीज धरी सै, और बना दे, घोट दे बढ़िया। हाँ। बना ले। और सूजी का ना बनाइए, आटे का बनाइए हलवा। आटे की में माँ गांठ बन जाए मेरे तै। मैं बना दूंगी तो। माँ बना देगी। सीख ले, सीख ले। हाँ, तो खड़ी हो जाएगी मेरे धोरै। हाँ, हाँ, माँ, बढ़िया घोट दिया, अच्छा घी गेर दिए। तू चिंता ना करे, दूध गेरूंगी पानी की जगह। अरे बे, एक काम और कर ले, उन्हें घर तै काढे हैं। साले के पर थोड़ा आसरा तो दे दे उसने। भाभी ने। हाँ, और के। कहूंगी। न्यू है घणा अच्छा सा भी ना लागे, एकदम लिकड़े घर तै, तो थोड़ा सा तो आसरा देना पड़ेगा उसते। ना भाई, न्यू तो आए बात सब समझाना पड़ेगा। तो डकार आने लगी। मैं तो सोचू थी, मखा आपां किराए पर जांगे, खुद चले गए। क्या न किराए में जावांगे? मेरे बाप का घर सै, जन्म ले रखा है मन्ने। ना बेरा होता। हाँ, कदे राजी हो रही हो। वो ना दिमाग चला रहा था, कदे नू सोच दियो। 1 मिनट में धक्के मरवा दिए उनका, 1 मिनट भी कोन लागी। अरे, के कही तन्ने तेरी मामी तै? कही के मन्ने, मखा तन्ने गाल देन लाग रही है, बूढ़ी रांड, फलानी रांड, मैं भीतर बड़ के जाके सुनूं, मखा माँ हमने भी काढण की करी, दो तीन आंसू लागे मेरे, मेरा के बिगड़या? शाबाश, मेरे बेटा। मेरा है ना, न्यू तो मैं इमोशनल कच्ची नू कर दे। बढ़िया ब्लैकमेल। कते आ जा फिर भी 3-4 दिनां में। वह उन तो बड़े बेशरम नहीं, जब वही झुंड में बड़ जाते हैं। गोबर खाएंगे आके। 3-4 दिन का टाइम तो बहुत सै। तू ना मीठा बोल बोल के घर और नाम करवा ले अपने। तू घणी अगाऊ ना सोच्या कर, वो मन्ने बेरा है के करना, के नहीं करना। तेरा काम सै मामी की सेवा करना, और तो खड़ी हो ले, बढ़िया गरम गरम हलवा घोट लियो। ले माँ, मैं तन्ने वो काट दूं। हाँ, गोले गुले काट ले जाके, जा। घिस लिए उसने, काटिए ना। हाँ, गया कसम का। इसमें भी किसा ही दिमाग नहीं, मैंने को खामखाई ब्याह के ल्या रही तू मेरा, मैं इसने भी छोड़ने वाला हूँ। पागल हो रहा है के? हाँ, दिमाग का कोनी इसमें। कोई नहीं, समझ जाएगी। समझा दे इसने तो, तो सब क्या किराए पे पानी फेर देगी। मैं इनको सु घर ना काम करया करदी सुतराल, ये भी आप पे कर लेगी। क्यों सोच में बैठी है? हाँ? सोच तो सच्ची है, के करूँ, उनका गया का सोच कोनी मन्ने। सोच यो है, कमाऊ तो वो ही था, हैं, खावांगे के? परवीन कर लेगा। परवीन के कर लेगा? परवीन के किमे काम करे? दुकान करवा दे इसकी। दुकान भी क्यां की करवा दी बेटा, नू बता। देख मामी, बुरा ना माना, तो रास्ता तो मैं बता दूंगा। यो मकान, यो किसके नाम है? ये तो मेरे नाम है। बस तो, वही बैठी है दुकान तो। इस पर लोन ले लेंगे। लोन मिल जाएगा? देख, तेरी तो उम्र हो रही है, तेरे तो आईडी पे मिला कोन्या। तन्ने एक काम करना पड़ेगा, यो मकान मेरे नाम करवाना पड़ेगा। अरे मेरे नाम हो जाएगा ना, फिर साइड देसी लोन ठा जाएगा। और फिर उल्टा नाम करवा दिए तेरी मामी का। हाँ, न्यू हो, लोन के पीछे उतर जाएंगे, फिर नाम करवा दूंगा। बस। ठीक सै तो न्यू कर लियो। और आराम तै बैठ के खावांगे यार। और? बता। और मेरे तो टेंशन में बैठी सै। एक और जी में आवे है, मैं 2 किल्ले और मेरा नाम करवा दिए, उन पे भी लेकर ना बड्डा ये शोरूम कर लूंगा कोई। ठीक सै बेटा, करवा दूंगी, तू के दूसरा थोड़ी है। ना, ना। सै तो मेरा ही बन जा। और फिर न्यू है मामी, सेवा पानी तो हमने करनी है इबे। और उनका तो शर्म कोई ना। तन्ने करनी है। हैं? जान दे उनने। अरे माँ बाप कह दिया करें, डांट भी दिया करें, मार भी दिया करें, पर न्यू कोन छोड़ के जाया करे उनकी ढाल। ठीक है। अरे, इसा तो किमे कहा भी कोन था मन्ने। कोई ना, उनकी सोच उनका धोरै, अपनी सोच अपने धोरै। शर्म तो उस बहू की बाज रही थी, और उस तै घणी उसकी बाजगी। हैं, वो बहू की बातां में आ गया, साइड साइड उसकी गैल गैल हो लिया। ना तो उसका दो थप्पड़ मारो और आड़े ही रखो उसने। इतना तो ज्ञान कोन ना अकल में। वो तो भाई के वा करें, जान नहीं हो रही थी, थारा तो नाम हो गया नुए। ज्ञान तो सारा सै। कोई बात ढूंढा थी। हाँ। देख मामी, अगर तन्ने न्यू लगदा हो ना, हमने किमे गलत करया है, तो ये भी बता दिए, हम तो चले जाएंगे। ना बेटा, तेरी कोई गलती कोनी। हाँ। जो करे भगवान सही करे सै। मामी, फिर मैं वकील तै कर लियूं हूँ बात, बनवा लियूं हूँ कागज। ठीक सै बेटा, तन्ने जो काम अच्छा लागे ना, वो कर ले। अरे, इब तो तू है मेरा बेटा सै, वे मेरा बेटा बहू होंदे तो क्यों जांदे घर तै? टेंशन ना ले मामी, सारा काम ठीक कर दूंगा मैं। क्यों इसा भुंडा मुंह करे? अरे माँ। हम रहे रे। चाल, एक बार वे कागज दे दे मन्ने, वकील धोरे भी जाणा है। ठीक सै। दे दे, अलमारी में पड़े। तेरी मामी के अलमारी में भाई, वो चाबी तेरी मामी धोरे। आ जा, चाबी उड़े धरी है, मन्ने बेरा है। ठीक सै, दे दूं मैं, हैं? हाँ। ठीक। ले। अरे रुक जा, तू भाज लिया। के हो गया? तो कागजां का के करेगा, नू बता दे मन्ने तू। करणा के है, मेरे नाम करवाऊंगा सब किमे। अरे नाम तो करवा लेगा, नू बता दे मन्ने तू लोन कितना लेगा इस पे? माँ, तेरे में भी कति दिमाग कोन्या, ठीक सै? कौन लोन लेगा? और लोन लेके करणा भी के है? कौन किस्त भरता हांडेगा इसकी? मैं तो डगा ए दूंगा इनने। डगा ए देगा? और बेच देंगे। फिर दुकान करण की कहण लाग रहा तू? तो इनने बेच के महीना डेढ़ महीना का टाइम ले लेंगे, जिसते बेचांगे। अच्छा। और अपना काम सेटल करके और आप आड़े ते लिकड़ जांगे। और इसका वापस धक्के मार देगा। मम्मी तेरी ना भाई, न्यू मेरा मन तो कोनी मानना प्रवीण। माँ, मैं भूल जाऊंगा, तू मेरी माँ सै, जुकर मैं कहूँ ना, न्यू चाल ले, और ना तो इसकी गैल तेरे भी धक्के लाग जाएंगे। ठीक सै? ठीक सै बेटा। हाँ, राज करणा हो तो मेरी गैल हो ले, और जब तन्ने भीख मांगणी हो तो अपनी भाभी गैल हो ले, पर तेरी मर्जी है। ना, मैं तो तेरे गैल रहूंगी। हाँ, बस तू देखती जा इब कमाल तेरे बेटे का। ठीक सै? ठीक सै। चाल, चाल के ना कागज दे दे। आजा। राजी राजी रहा कर रे। देख ले भाई, मन्ने तो तेरे तो फाइनल बता दी। भाई, न्यू फाइनल तेरे मुंह तै काढ़े और रेट फाइनल थोड़ी हो जाए। फिर इसमें न्यू बताओ, कमा बेशी करण की औकात भी तो कोना रह रही। न्यू बताओ, अपना जो प्लाट है, जो तू बतावै था, कै गज में हो? वो 180 गज में है। और फिर दो मंजिल छाप रखा है, सारे का मार्बल लाग रहा है। ठीक, फर्नीचर भी है यार उसमें, इसी बात किल्ले कितने थे? दो? दो किल्ले हैं। भाई प्रवीण देख, भीतर मान ले, पहला तो भाईचारा है, उठ बैठ सदा भाई तू आया करता, बोला बतलाया करता। भाई आखिरी रेट में दे दूंगा तने इसके 1.50, उस तै अपने ऊपर गुंजाइश कोनी बाबू। देख, 1.80 मैंने ज्यादा कोनी मांग रखी। तेरे खातर के 30 लाख घणे थोड़ी है। ना घणे तो वही बात सै। देख, मन्ने भी सोच रहा हूँ छोटा मोटा काम करने की। प्रवीण, मैं बताऊँ, तेरी बात जायज है भाई, लेकिन जब धंधे भाईचारे सिर चाले ना, तो चाहे तू ये 1.5 भी ले जा, जमीन भी ना दे, लेकिन धंधे सिर चाले तो भाई 1.5 तै ऊपर किया सौदा कोनी है। मन्ने कै साल हो गए काम करते आए। चल, तेरी ना मेरी, 1.60 में कर ले। चल ठीक, बस। बस तो फिर न्यू बता दे कद कागज। मैं पटवारी तै बात कर लियो हूँ और तू उनकी रजिस्ट्री लेके आ जाइए। और बर्तन नहीं धोए, इतनी देर में शीला भी हो गया यो। और के, शीला हो गया, देश धोना रहा शीला में। ए मरगी। रोटी राटी बना दी के? बनाऊंगी। तो टाइम तो देख ले, ऑफिस में जाना, के टाइम हो रहा है, 10 बज गए। मन्ने भी दिखा टाइम। फिर? फिर उरा काम डबल हो रहा है इब। वा बात कोनी रह रही जो सोचो हो। डबल के हो गया? और उड़ा तो टूटी चला, उड़ा गरम पानी लिकड़्या करता, एक बार गीजर ऑन करने की जरूरत पड़्या करती। उरा तो बर्तन धो तो चूल्हा पै करके ल्याऊं, और किमे करना पड़ जा तो करके ल्याऊं। आधा घंटा पहले उठ ले। यो एक काम रह गया बस इब। और वो लाकड़ी बड़ा है धुंध में, सवेरे 1 घंटा ताई तो फू फू करे जाओ। तो इब के चाहो है? मैं कोनी चाहती, बस इब मन्ने मेरे हिसाब तै काम करने दे, मन्ने बोल्या ना करो। तेरे हिसाब तै करे और तू मेरे हिसाब तै करे, मेरे हिसाब तै करे, रोटी बनी पावा रे। कोई हिसाब चाले कोनी तो। तो राजमहल बनवा के दूं? ना, क्यों राजमहल बनवा के दूं? शर्म भी कोनी आंदी। घर के ढूंढ होंदे सो अंदर किराए के मकानां पड़े हाँ। मेरे माँ बाबू ने नू सोच के कोनी ब्याही थी अक छोरी ने कदे किराए के ढूंढा पर भी रहना पड़ेगा। मजबूरी में किराए पर भी रहना पड़ जा, बिजली पड़े कोई। मजबूरी ने ढूंढा में आग कोनी लागी, ना किते गिरवी धरे गए। समझ गए? कौन सी मजबूरी है या? दूसरा का कारण? दिमाग ना खाओ, रोटियां कही थी, आजा। ना खाओ। कदे जिक्र कर ले, ये बात ठा खड़ी हो जाएगी। एक आध बजे करो है ना बात का। ना, थमने तो बनी बनाई मिले है, उनने थालियां में मिले है। कोई फर्क थोड़ी पड़ा है। रामायण गात की मैं ना आ जाएंगे, डट जाओ 2 मिनट। गोड्डे टूट लिए मेरे बैठी बैठी के। ए माँ, जल्दी जल्दी देख लेना है। के देख लो, देखिए कितनी सुथरी सुथरी साड़ी से। साड़ियां का मेरा तो किमे काम कोनी, मन्ने तो सूट देखने हैं, मन्ने तो सूट सही लगेंगे मेरे। सूट फिर उल्ली कान कोनी, सूट नीचे से। तू अपने ते ही देख ले साड़ी। क्या खातर लाग रही हो लड़ने? बंद करो इसने। आजा, तू आजा उरे ने। बंद करनी इसने, काम की बात से। क्या हो गया, बताता है। मैं न्यू कहूँ, जो जो थारा पसंद आवे है, वो अपने अपने झोलिया में घाल लो। क्यों, क्या हो गया? इब तो आए हाँ। इब आए हाँ। कै साल हो गया अड़ाई? आ, मतलब, बढ़िया तरह तो इब्बे रह रहे हम आपा। राज तो एक दो दिन आता है अपना। राज तो आ गया, नू समझो। 1 करोड़ 60 लाख में डील हो गई है, दोनों किला की भी, इस मकान की भी। तड़के पीसे दे। 60 लाख? इतनी जोर तै ना बोल रहा है, ठीक? ना तो एक गोटी बाहर आ जाएगी गले की जो। मैं न्यू कहूँ, तड़के रुपये दे देगा। अच्छा। और जो जो तेरा पसंद आवे है ना, वो घाल लियो अपने बैग में। ठीक सै। ठीक सै। अर काल रात नै लिकड़ ल्यांगे आड़े तै। भाई, तेरी मामी नै भी गेल्यां ले चाल, आड़े ये कड़ै रहवेगी? घणा दुनिया का ठेका ना ले, अपने अपने बारे में सोच ले। ठीक सै, ले चाल इसनै गैल। इब तै इसनै बेरा कोन्या अक मन्नै या जमीन दगा दी, जब बेरा पट गया नै। ठीक सै तो, ठीक कह सै तू, बेरा पट गया ना, सारी जमीन के पीसे हड़प लेगी रिया। हाँ, इतनी अच्छी भी ना है या, कदे तू न्यू सोचती हो। ठीक सै। अपना जो जो घालना है ना, वो घाल लो साइड साइड। ठीक सै। सिमरन, सारी चीज घाल ली भी। घाल लूंगी मैं। हाँ, ये जो धरी सै ना, वो भी ले लिए। हाँ, हाँ, कोई ना, मैं अपना घाल लूंगी। अर ये साड़ी भी घाल लिए। हाँ। ना बांधेगी तो और किसी नै दे देंगे, दान धर्म में देंगे तो कम से कम बंदा राजी तो होगा। कुलदीप के कोट पड़े दो तीन, ले चली जा डमका। जो जो घालना है ना, वो घाल लियो। ठीक सै, मैं एक बार जा आऊँ। माँ, तू अड़ै तै घाल ले, मैं परले कमरे में तै घाल लूँ। ठीक सै। बीरा ना कित गए तड़के तड़के, चाह ना पाणी, कोई सा भी ना दिखदा। राम राम आंटी। राम राम भाई। बिमला का मकान यो है के? हाँ भाई। बिमला का मकान यो है के आंटी? हाँ भाई, मकान तो यो सै। अच्छा, तो खाली कर दो आंटी, कल मैं शिफ्ट होऊंगा अड़े। खाली कर दियो? हाँ, हाँ। क्यों भाई? आपके बेटे ने, प्रवीण ने मेरे ते बेच दिया यो मकान और आपके दो किल्ले। बेच दिया? हाँ। ना भाई, लोन लिया होगा, भर देंगे किस्त टाइम पे। आंटी, मेरे कोई दिमाग में भंगरी थोड़ी चढ़ रही है। 1 करोड़ 60 लाख रुपया में आपके दो किल्ले। 1 करोड़? 60 लाख। ना बेटा, तेरे गलतफहमी हो रही है, लोन ले राख्यो है। गलतफहमी मेरे कोनी हो रही, थारे हो रही है। मैं कल मेरा सामान लेके आऊँ, हो रही है आपके गाड़ी रोड तक बात। काढ बाहर तो भाई, मैं कित जाऊंगी? मन्ने ठेका थोड़ी है, कड़े जाओगे? के बात, आपके बेटे ने बताई कोनी आप ते? ना भाई, मैं तो बिना बताए गए हुए आज। अच्छा, कोई ना, वो तो कागजनामा हो गया सारा, बात इब तम कर लियो खुद, ठीक सै? अच्छा, हे भगवान, या के करी प्रवीण ने मेरे गेले? ऐसी तो कोई दुश्मन भी ना करे। मन्ने के कमी छोड़ दी थी किमे उनमें? उन खातर सब किमे आगे तै आगे करूँ थी, न्यू थोड़ी करया करे। बता, मन्ने तो अपने बहू बेटे भी काढ दिए अर अच्छी दाव राखूं थी मैं तो, मेरे गेले इतना धोखा। कुलदीप धोरे फोन कर लियो एक बार। हे भगवान, थोड़ा सा फोन भी कोनी लिकड़े, हाथ काम में फोन कर देने में। हेलो। हाँ माँ। कुलदीप। हाँ माँ। बेटा, तावला आ जा एक बार। तावला आ जा? रो क्यों, क्या बात होगी? अरे वो मेरा ने लोन ले लिया, घर बेच दिया, मन्ने न्यू कह बाहर लिकड़ बुढ़िया तू। किसने बेच दिया तो? प्रवीण ने। तो घर तो तेरा नाम है, प्रवीण किस तरह बेच देगा? ना भाई, न्यू कह दोनों किले बेच दिए, घर बेच दिया, 1 करोड़ में, 1.5 करोड़ में। न्यू किस तरह बेच दिया तो माँ, तेरा नाम है। मेरा कोनी, तौला आ जा तू, मेरे पैरां तले की धरती लिकड़ गई भाई। आऊं, चल मैं। बेटा, बैग कोनी ले आए? बैग तो माँ तेरा लेके चलना पड़ेगा अड़े तै, हम कड़े ले आवां बैग? क्यां तै बेटा, किराए पे क्यों जां, घर रहे अपना। किराए पर रहना पड़ेगा माँ, घर कड़े है, घर तो बेच गया प्रवीण। बेच गया? भाई, मैं तो कोर्ट में भी कोनी गई। अच्छा? न्यू बेच गया। दस्तखत कराए होंगे तेरे, गुट्ठे कराए होंगे। गुट्ठे, न्यू कह था लोन ले हूँ। लोन ले है? 1 करोड़ 60 लाख रुपया में मकान भी, दोनों किले बेच के जा रहा प्रवीण। ठीक है, लोन है। तो बेटा, ऐसा काम कर ले किमे यो घर रह जा अपना। यो तो रह लिया माँ, जितना रहना था, इब किमे ना हो सकता। गिरवी होंदा छुटवा लेंदे, बेच राख्या है। तो उस पर रिपोर्ट कर दिया लिया। क्यां की रिपोर्ट कर देगी? क्यां तै वो म्हारा घर बेच गया। तू खुद दस्तखत करने वाली है। करण क्या है? मेरे या बात कोनी समझ में आ रही। अरे लेके चालां माँ नै, और के करां इब? घर बेच दिया यो, काढ अगला, जब तो रोवे थी। तो के बात, वो घर बेच के गया कित? घणा ए सुपुत्र था, लेके क्यों ना गया? मन्ने के बेरा कित गया, मन्ने बता के कोनी गया। कद गए सैं? सुत्ती ने छोड़ के मन्ने तो। तो बेटा बहुआं तै भी प्यारे हो रहे थे, चार चंदा पार थे। हाँ बेबे, तेरे कहण के दिन है कि डट जा, तू भी, तन्ने मौका चाहिए साला। चल लो बे, मैं भी घर खुला छोड़ के आ रही हूँ। खुला छोड़ के आई, फिर कितने शेर बड़न उसमें, वो दो कुतड़े पड़े, चार रोटी खाऊंगी तेरी। माँ, ठा ले अपने लत्ते कपड़े, चाल चालां। किते ना लेके जाना, मैं अपने किराए के ढूंढ पे कोनी लेके जाऊं। या तू न्यू चाहता होगा आखिर में मैं अपने घर जाके अपने गुदड़े टेकूं, तो वा बता दे। तो किसी बावली बात कर, या उड़े भी मेरे जी ने न्यूए कास रखेगी, उड़े और इसके कोई बुआ मामे आए पाऊंगे। किम्मे कोनी, समझ में आगी माँ कही, ठीक सै? के समझ में आगी? अपने काम आओ, दूसरे को ना पार गिरा है। ठीक है। वो तो आगी बेटा समझ में, फिर मैं जाऊं कोनी, मैं तो आड़े कुआड़ मूंद के जान दूंगी मेरे घर में। बेटा का निवाला खोस करके सब दूसरे का पेट भर दिया तने। आगी। माँ है। मैं बाहर लिकड़ के मुंह कोन दिखाऊं दुनिया ने, मैं तेरे घर में मरूंगी। फिर क्या हो जाए, मरे तो अमर हो जाएगी। कोई नहीं, मन्ने दिक्कत कोनी, मेरा घर बिक गया। किसी बेहूदी बात करे माँ। ठीक करूँ मैं। इब तमाशा ना दिखा, हम आवांगे ना भाई, धक्के मार भेज दियोगी। चुपचाप चल, ठा ले अपने कपड़े। ना भाई, मैं जाऊँ कोनी, मैं उरे मरूंगी। मैं बना दूंगा माँ, एक दो साल रुक जा, मैं बना दूंगा मकान की तोड़े लेके जगह। रहने देगी मन्ने उड़े? या कुछ ना कहो। कोन रहण दूं मैं? डट जाएगी। गलत क्या है इसमें? कोन चालूं तो ठीक सै। माँ, चल तू, या तो बेहूदी है। और कित जाएगी भला, कोन चालेगी? बैठ ले थोड़ी लल्लो ना। अरे तू इतनी प्रॉपर्टी छोड़ के क्यूकर जा सै, छुटवा ले बेटा। के छुटवा लूं, बांध राख्या किमे माँ, छुटवा ले भला, बेच राख्या है? कह दे ना, मैं आ गया इस घर का मालिक। मालिक तो तू थी। छोटे भी। दस्तखत तो तन्ने मार राखे माँ, तेरे नाम थी जमीन। मैं कोन जाऊं बेटा। और डट जा, और बैग ठा लिए माँ का, भाजण की लागी रह, रेस में नाम लिखा दूं। मैं कोन जाऊं, मेरा घर ने छोड़ के मैं उरे मरूं। मैं डोंडे तो करे ना, फिर आड़े अगला धक्का मारेगा ना, थोड़ी जगह लगी, मरे भी की तू साचे। मर जाएगी। मर जाएगी, पहले सोचा कोन्या। बांध, बांध ली, बाप दे दिया गलत है। ये सरका कोनी। सत्यानाश हुई, परवीन तेरा नाश हो गया। उसका तो होएगा, बिगाड़ू आदमी है।